रहे पहले हर एक कलाकार गावे ले जौन उनकर गाना वायरल रहेला। तो हमारे यूट्यूब पर ना लेकिन इंस्टाग्राम पे काफी ज्यादा वायरल रहे और बहुत ही प्यार आशीर्वाद मिल रहे रउआ सबके। कि हमरा कमरा में साड़िया पहनावे राजा जी, कि हमरा कमरा में साड़िया पहनावे राजा जी, दिलवा के कारा से लागल बा। आ दिलवा के कारा से लागल बा। बतावा ये राजा जी, दिलवा के कारा से लागल बा। बतावा ये राजा जी, दिलवा के कारा से लागल बा। हमरा कमरा में साड़िया पहनावा ये राजा जी, आ दिलवा के कारा से लागल बा। बतावा ये राजा जी, दिलवा के कारा से लागल बा। बतावा ये राजा जी, दिलवा के कारा से लागल बा। काहे के जइबा सैयदी हो जिला घरही में, काहे के जइबा सैयदी हो जिला घरही में। अरे जमन जमन मंगबा तवन मिली हो। ये लाइन हर एक मेहरारू के अपने मर्द से शिकायत रहेला कि कतनो तो इंग्लैंड बेंगलोर चाहे दिल्ली बॉम्बे जा, लेकिन तहरा जाए के नहीं तू जबे रहा हमारा नजर के सामने। अरे जवन जवन मंगबा तवन मिली हो जिला घरही मेरी। जवन जवन मंगबा तवन मिली हो जिला घरही मेरी। देखी एमे एक और भाव बा, हमनी के यहाँ मम्मी लोग गावेला लोग झूमरे हा कि हमरा चोटिया से लाग गईले चोट हो बलम्मा दुबारा गईले। हमरा चोटिया से लाग गईले चोट हो बलम्मा दुबारा गईले। औरतिया अपना सास से कहतिया कि आव सासू पलंग चढ़ी बैठ, आव ननद पलंग चढ़ी बैठ। अपना बबुआ के अपना भैया के हॉर्लिक्स पियावा हो बलमुआ दुबारा गईले। अपना बबुआ के हॉर्लिक्स पियावा हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लाग गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लाग गईले चोट हो सब हमनी के यहाँ पारंपरिक जौन हमनी के यहाँ गावल जाला इहे हम गाइला। और यही से हमरा के मतलब इतना पब्लिक भी माता बहने काफ़ी ज़्यादा पसंद करेला लोग। हमनी के यहाँ शादी होला तो पहले जब दुआरे बारात लगेला तो रउआ सब सुन ले हो, जब बलियों में गावले जाला
किया पान खोरिया आज के जौन फंक्शन बा समझी मनोजी चाचा पे बानू मनोजी चाचा की कार्यक्रम हो तो समझी कि मनोजी चाचा एक कार्यक्रम करवाओ तनी शादी ब्याह बा अपन बेटी के ब्याह करो तनी तो वही में जब दुआरे बारात लगेला तो गावल जला किया पान खोरिया बाहर आए मानो जा पापा आया अवतारी दूल्हा दामाद ये लाला अवतारी दूल्हा दामाद ये लाला अपना खोरिया बाहर आए पावन पापा अपना खोरिया थोड़ा सा धीरे रखिएगा पापा के तो नाम लियाला चोचो के नाम लियाला अब देखिए भाइयों लोग के नाम लिया नु तो ये जो दूधू भाई तो ऐसे बहुत लोग बैठल बा कि आपन खोरिया बाहर आए आंसू भैया आपन खोरिया बाहर आए कलुआ भैया आया अवतारे दूल्हा दामाद ये लाला अवतारे दूल्हा दामाद ये लाला खाए के मांग ले पूरी कचौड़ी हो थोड़ा सा बनाइए पूरी कचौड़ी हो खाए के मांग ले पूरी कचौड़ी हो अब पियने के मांगे ठंडा पानी ये लाला पियने के मांगे ठंडा पानी ये लाला यही में देखिए जब लड़का के तिलक चढ़ेला गोलू जी तिलक चढ़ेला तो हमनी के यहाँ पहले इ तो लड़की के जब दुआरे बारात लगेला तब गवाला तिलक चढ़ेला तो गावल जला सुन लही हो खब जा रघुनंदन हरे कि गाई के गोबरा अयग ना लिपायो रघुनंदन हरे गजमोती चौका पुरायो सुना हो रघुनंदन हरे गजमोती चौका पुरायो सुना हो रघुनंदन हरे जहाँ चौके बैठे ले अपन पापा के बेटा रघुनंदन हरे जहाँ चौके बैठे ले अपन पापा के बेटा रघुनंदन हरे
हम जब से ही जब मंच पे आइल बनी भाई हम अपन पारंपरिक गावत नहीं। एक बार जोरदार ताली रहुआ सब हमारा खातिर ना, कम से कम अपन जो बिहार के संस्कृति बा, यूपी बिहार झारखंड के, ओकरा के बरकरार रखे खातिर एक बार जोरदार ताली बजा दीजिए।